हमर बोली भाखा ला एमन अड़हा के बोली भाखा हे बोलथे। हमर खान पान ला एमन हीनथे, हमर तीज तिहार ला एमन हीनथे। जतना ठेकेदारी हे, सरकारी ठेकेदारी, मोला एक ठेकेदार बताओ छत्तीसगढ़िया कि ये छत्तीसगढ़िया ठेकेदार हे, ये ठेकेदारी करथे। एक विभाग में नहीं मिले आप ला। जेन मन लोटा धर के आए, तेन मन के बड़े बड़े उद्योग बन गे, 100-100 करोड़ रुपया साल के पीटत हे ओमन, अउ मोर लइका मन वो उद्योग में नौकरी नहीं कर पावत हे। कोन बोलही जब भाजपा के नेता मन ओकर आवाज नहीं उठावत हे, कांग्रेस के नेता मन ओकर आवाज नहीं उठावत हे, तब एक दल खड़े होए हे, जबरदस्ती सिंधी ल मार देबोन, पंजाबी ल काट देबोन, तैं हा छत्तीसगढ़ी बोल। आज तक कोई नहीं बोलेन तोला छत्तीसगढ़ी बोले ल पड़ही, नहीं बोलेन। इही कांग्रेस, ओकर मुंह में जुबान नहीं रहिस, सब मुद्दा में बोलथे। काबर नहीं बोलिस जब पचपेड़ी नाका के नाम ला बदलिस, कटोरा तालाब के नाम ला बदलिस, कांग्रेस काबर नहीं बोलिस, या वो समय भाजपा काबर नहीं बोलिस कि जेन जेन मुखिया मन हे कांग्रेस में, ओला भाजपा में लाए के षड्यंत्र हे, है ना? विश्व के सबसे सर्वश्रेष्ठ अगर संस्कृति कोई हे तो वो छत्तीसगढ़ के संस्कृति हे। अउ हमन अपन जेन बोए हे तेला तो काटही ना, यहू तो हे भाई। आज चैतन्य के महतारी रोवत हे, मोर बेटा जेल में चल दिस करके। एक डेढ़ साल, 2 साल पहिली मोरो महतारी रोए रहिथे। देखो, वो जेन कार्रवाई होए, सही मानों में गलत हे। ऐसे नहीं होना चाहिए। ओकर जन्मदिन के दिन में अब का ओमन ओकर जांच करे हे, नहीं करे हे, धर के ले गिस, अउ लगातार ईडी के माध्यम से डराए के कोशिश करत हे। दूसरा तरफ जेन बोए हे तेला तो काटही ना, यहू तो हे भाई। आज चैतन्य के महतारी रोवत हे, मोर बेटा जेल में चल दिस करके। एक डेढ़ साल, 2 साल पहिली मोरो महतारी रोए रहिथे। आम सेनानी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी के महतारी मन रोए रहिथे, मोर बेटा जेल में चल दिस। काय गुनाह रहिस? कोई गुनाह नहीं। मैं कहीं आऊँ, कहीं कोई घटना हो गे, ओमे मोर नाम ला घसीट दिस, मोला धर के जेल में डाल दिस। तो आप जैसे बोए हो, ओला काटो। भैया, जो ईडी के छापा हे, वो कांग्रेस के ऊपर ही काबर पड़े, भाजपा के ऊपर काबर नहीं? का भाजपा के मन भ्रष्टाचार नहीं करे? वो छापा ए पाए के हे बहिनी कि जेन जेन मुखिया मन हे कांग्रेस में, ओला भाजपा में लाए के षड्यंत्र हे, है ना? अब एमे कांग्रेस कतना सरवाइव कर सकत हे, कांग्रेस कतना अपन लोगन ला बचा सकत हे, ये कांग्रेस के ऊपर में हे। कांग्रेस करे तो होही भाई, बिन करे धुंगिया नहीं उड़े, नहीं उड़े, सही। है ना? तो कहीं ना कहीं कुछ ना कुछ तो हे। ठीक हे, 100% नहीं हे, 2 परसेंट हे। जैसे हमर मन के साथ होए, वैसना ओकर मन के साथ हे। हमन तो छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई लड़त हन। कोई ला ना मारत हन, ना कोई ला पीटत हन, ना कोई ला कुछु कहत हन। जब ये मन हमर अंतस ला एकदम झकझोर देथे, तब बोले बर मजबूर हो जाथन कि कैसे करहू छत्तीसगढ़िया हो। कोई मोला एक थपरा मारही, मैं ये दाई वो तक नहीं कहूँ। आज पचपेड़ी नाका के नाव ला बदल दिस। इही कांग्रेस, ओकर मुंह में जुबान नहीं रहिस, सब मुद्दा में बोलथे। काबर नहीं बोलिस जब पचपेड़ी नाका के नाम ला बदलिस, कटोरा तालाब के नाम ला बदलिस, कांग्रेस काबर नहीं बोलिस? या वो समय भाजपा काबर नहीं बोलिस? आज भाजपा काबर नहीं बोलत हे? कोई समाज देवत हे ना आवेदन ला, इश्तिहार ला कोई समाज देवत हे ना। लेकिन यहाँ के जेन मुख्यमंत्री, चाहे भाजपा के, चाहे एकर पहली कांग्रेस के, कोन रहिस? छत्तीसगढ़िया। काकर वोट से बने? छत्तीसगढ़िया। वो चौक चौराहा के नाम काकर नाम से? मोर पुरखा मन के धराए नाम हे या मोर पुरखा मन के नाम हे, वो नाम ला तुम बदल देवत हो। तुमन कोंदा कस, राष्ट्रीय राजनीतिक दल कोंदा कस बैठे हो, तब तो अंतस पिराथे ना। तो जेन सही नहीं हे, जेन गलत हे, मैं सही हूँ, मैं छाती ठोक के कहत हूँ, आज तक ईमानदारी से कहत हूँ, काकरो से 4 आना नहीं लेन, कोई गलत काम नहीं करेन। मैं छाती ठोक के कह सकत हूँ, मोला जेल में डालना हे, जेल में डाल दे, फांसी में टांगना हे, फांसी में टांग दे, काकरो से डरत नहीं हन। अपन हक अधिकार के लड़ाई करत हन, अपन माटी महतारी के लड़ाई करत हन, अपन लोग लइका के बात ला करत हन। हमन हंसी मजाक नहीं करत हन। जबरदस्ती सिंधी ल मार देबोन, पंजाबी ल काट देबोन, तैं हा छत्तीसगढ़ी बोल, आज तक कोई ल नहीं बोलेन तोला छत्तीसगढ़ी बोले ल पड़ी, नहीं बोलेन। निवेदन करथन भैया हो, तुमन आन प्रदेश ले आए हो, तो इहाँ के बोली भाखा ला अपनाओ। ये जेन भुइयां हे, ये तुम्हर पेट ला पालत हे, इहाँ के संस्कृति ला अपनाओ। हमर बोली भाखा ला एमन अड़हा के बोली भाखा हे बोलथे, हमर खान पान ला एमन हीनथे, हमर तीज तिहार ला एमन हीनथे। तेकर पाय के छत्तीसगढ़िया क्रांति सेना देखावत हे, देख, ये हमर तीज तिहार हे, ये हमर हरेली हे, ये हमर तिहार हे। अउ मोला गर्व हे अपन तिहार के ऊपर में। विश्व के सबले सर्वश्रेष्ठ संस्कृति अगर कहीं के हे, तो वो ये छत्तीसगढ़ प्रदेश के माटी के हे। जबरदस्ती सिंधी ल मार देबोन, पंजाबी ल काट देबोन, तैं हा छत्तीसगढ़ी बोल, आज तक कोई ल नहीं बोलेन तोला छत्तीसगढ़ी बोले ल पड़ी, नहीं बोलेन। निवेदन करथन भैया हो, तुमन आन प्रदेश ले आए हो, तो इहाँ के बोली भाखा ला अपनाओ। ये जेन भुइयां हे, ये तुम्हर पेट ला पालत हे, इहाँ के संस्कृति ला अपनाओ। हमर बोली भाखा ला एमन अड़हा के बोली भाखा हे बोलथे, हमर खान पान ला एमन हीनथे, हमर तीज तिहार ला एमन हीनथे। तेकर पाय के छत्तीसगढ़िया क्रांति सेना देखावत हे, देख, ये हमर तीज तिहार हे, ये हमर हरेली हे, ये हमर तिहार हे। अउ मोला गर्व हे अपन तिहार के ऊपर में। विश्व के सबले सर्वश्रेष्ठ संस्कृति अगर कहीं के हे, तो वो ये छत्तीसगढ़ प्रदेश के माटी के हे। आपके ऊपर आरोप भी उठत हे भैया कि लोगन मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना भड़काथे, भाषा ला लेके, परंपरा ला लेके भड़काथे कहिके। एक भी, एक भी। आरोप हे भैया कि आप मन ह, छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा लोगन मन के बंटवारा करे के कोशिश करत हे, कोशिश करत हे। बाहर प्रदेश से आए हे। लोगन मन के बंटवारा मतलब छत्तीसगढ़िया परदेसिया करके। हाँ। तो भाई देखो, जेन बात सही हे तेन तो सही हे ना। तैं आन प्रदेश ले आए हच, आन प्रदेश ले आके मोर लइका के हक में तैं डाका डालबे तो मैं तो बोलहूँ ना। मैं हा बिहार में जाके पंच नहीं बन सकंव, मैं गुजरात में जाके पंच पार्षद नहीं बन सकंव, मैं महाराष्ट्र में जाके पंच पार्षद नहीं बन सकंव। तुम यहाँ आके मुख्यमंत्री बनत हो, ये कैसे बर्दाश्त करूं? अगर भारत देश ये है तो महूं गुजरात में जाके काबर नहीं, वहां तो फार्म ले बर नहीं दय। आप ला मालूम होना चाहिए कि सरकार के नियम हे कि कहीं कोई नौकरी निकलथे तो वो पूरा देश बर हे। दूसरा प्रदेश में रोक कैसे लगाथे, आप ला मालूम हे? दूसरा प्रदेश काय करही, यहाँ से पांचवी पढ़े, ये सुप्रीम कोर्ट के आदेश हे कि कोई भी नौकरी निकलत हे तो पूरा ओवरऑल इंडिया भर वो मान्य रही। लेकिन दूसरा राज्य काय लगाथे, एक तो वहाँ की भाषा आपको आनी चाहिए, आप ला आवत हे का भाषा, चलो जैसे तैसे आप भाषा ला सीख गए। दूसरा, यहाँ के लोकल स्कूल से आपको पांचवी पास होना चाहिए। अब छत्तीसगढ़ में पढ़े हे, वहां जाके कैसे पांचवी पास करही? तो ये मन ऐसे रोकथे छेकथे। ये काम ला यहाँ के राजनेता मन नहीं करे, तेकर पाय के मोर छत्तीसगढ़िया लइका मन के हक ला आन प्रदेश के मन खावत हे। मोर लइका भूख मरत हे, दूसर मन खावत हे। एक बात बताओ बहिनी हो, मैं अगर नहीं बोलहूँ त काय करहूँ? जतना ठेकेदारी हे, सरकारी ठेकेदारी, मोला एक ठेकेदार बताओ छत्तीसगढ़िया कि ये छत्तीसगढ़िया ठेकेदार हे, ये ठेकेदारी करथे। एक विभाग में नहीं मिले आप ला। जतना उद्योग खुले, छत्तीसगढ़िया ल काय कही, तुम्हर लायक नहीं हे। हमन 50 एकड़, 100 एकड़ के जोतनदार हन, लेकिन ये मन हमन ला लोन नहीं दय, हमन ला रोकथे छेकथे। जेन मन लोटा धर के आए, तेन मन के बड़े बड़े उद्योग बन गे, 100-100 करोड़ रुपया साल के पीटत हे ओमन, अउ मोर लइका मन वो उद्योग में नौकरी नहीं कर पावत हे। कितना शर्म के बात हे। आज भी देखो, नियम हे, अगर तैं मोर भुइयां ले हच, तो मोला परमानेंट नौकरी देबे। अरे, परमानेंट तो परमानेंट, ठेकेदार के अंडर में नौकरी नहीं देवत हे। ये स्थिति हे, दर दर के ठोकर खावत हे, भैया मोर उद्योग में भुइयां गे, मोला नौकरी दो, लेकिन नौकरी नहीं देवत हे। तब कोन बोलही, जब भाजपा के नेता मन ओकर आवाज नहीं उठावत हे, कांग्रेस के नेता मन ओकर आवाज नहीं उठावत हे, तब एक दल खड़े होए हे, एक संगठन खड़े होए, वो संगठन के नाम छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे। तो जब हम अपन लोग लइका के आवाज ला उठाथन अउ ओमे अगर ओमन ला पीरा होथे तो होवय, अगर ओकर नाम से ओमन मोला गुंडा कहाथे, कहाय, मोला गुंडा बनना मंजूर हे, लेकिन मोर लोग लइका के हक अधिकार मैं देवा के रहूं। भैया, एनएचएम के अभी नियमितीकरण बर आप मन समर्थन करत हो, ओला लेके का कहिबे? देखो, एनएचएम के बहिनी मन कांग्रेस के शासन काल में भी मांग करे रहिसे कि हमन कोरोना के समय में हम ही मन कोरोना वॉरियर्स रहेन, हम ही मन लोगन ला बचान, हमन अपन जीव के परवाह ना करके दूसर ला देख रेख करन। देख रेख करें, हाँ। अउ वो समय हमन ला नौकरी जब कोई नहीं रहिस तब हमन करत रहेन। अउ कांग्रेस सरकार कहे रहिस तुमन ला हम नियुक्ति करबोन, परमानेंट करबोन, परमानेंट नहीं करिस त ओमन आंदोलन करिस। त इही भाजपा सरकार, भाजपा के मंत्री मन आए, इही ओपी चौधरी आए रहिस, इही रमन सिंह आए रहिस, इही राजेश मूणत, इही बृजमोहन अग्रवाल जाके बोलिस, हमर राजनीतिक दल के जब सरकार बनही तो हम तुमन ला परमानेंट करबोन। आज 1.5-2 साल होवत जात हे, आज तक वो भाई बहिनी मन के परमानेंट नहीं होवत हे, ओमन आंदोलन करत हे, ओमन ला खेदार दिए जात हे। तो कैसे करही वो मन? वो मन ला मैं विश्वास दिलाना चाहत हूँ, अगर आप ला लगत हे कि ये मन अपन राजनीतिक दल ला बढ़ाए बर कहत हे, तो लगन दो, मोला कोई दिक्कत नहीं है। आप ला लगत हे कि ये मन अपन प्रचार करत हे, तो हाँ, मैं प्रचार करत हूँ, लेकिन मैं दावा करत हूँ कि जेन मोर बहिनी मन, भाई मन दुख दर्द में हे, ओकर दर्द ला हरे के प्रयास करही जोहार छत्तीसगढ़ पार्टी, जेन दिन सत्ता में आ जाए। कहना चाहत हन कि देखो, आज ये जेन रैली होए हे, हरेली तिहार तो 24 तारीख के, लेकिन ओकर पहली हमन रैली निकाल के लोगन में जागरूकता लावत हन कि विश्व के सबसे सर्वश्रेष्ठ अगर संस्कृति कोई है तो वो छत्तीसगढ़ के संस्कृति है। अउ हमन अपन कुरिया के भीतरी में देवता धामी के पूजा करथन, तुलसी चौरा में अपन नांगर बखर ला धो मांज के रख के पूजा करथन, गुरहा चीला खाथन अउ ड्यूटी में निकल जाथन। अरे, अपन लइका ला ये संस्कार दव कि बढ़िया हंसी खुशी से अपन तीज तिहार ला मनाए, अपन नांगर बखर के अहमियत ला समझे, ओकर पूजा पाठ करे, अउ हंसी खुशी से एक दिन अपन बर छुट्टी मारे। प्राइवेट नौकरी करत हे तो हजारों लाखों रुपया साल भर में दारू पी के फूंक देथन, लेकिन अपन संस्कृति बर भी अब हमन ला चेत करे ल पड़ही। जब हम अपन संस्कृति ल जानबोन, जब हमन अपन पुरखा ला जानबोन, जब हमन अपन प्रदेश ला जानबोन, प्रदेश के खनिज ला जानबोन, इहाँ के जल जंगल ला जानबोन, इहाँ के पानी ला जानबोन, नदिया ला जानबोन, तब हमर गुमान बढ़ही अउ तब छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज करही।